गाँव यहाँ ना पकी, हमने के बाबूजी की प्रॉपर्टी के खातिर तरसते रह जाए। और दिमाग खराब है। के ले राजा हमर पीजी शेड्यूल बा, मीटिंग सीटिंग शूटिंग डेट सब हमर फुल बा। जल्दी करब अपडेट, कब होई तो से भेट। इरिटेट जानी कर तू निहार के। अरे नंदोई जी तो यहाँ तबार के जा झाड़ के आई भीतर उतर मार के जा झाड़ के। वाकई अगर सूरज यहाँ हमेशा रहे लागी और एकर रहन बाबूजी के पसंद आ गई तो हमने के सपना पे पानी फिर सकेला। जब सारा हथियार बेकार हो जाला तो एक हथियार काम आवेला और वो नौकरानी के लड़का के इतना हाई एजुकेशन देवा का जरूरत बा। फिर मत कहिया कि नौकरानी के बेटा हो। इस सूरज और पारो के तो हम नचनी नाच नचा दे। पसीना बहावे के इतने शौक बा तो चला हमरे साथे। जीन्स में कसाइल बाटे हो ए डार्लिंग पोरे पोरे ए राजा पोरे पोरे रसवा भराइल बाटे मन गड़बड़ाइल बाटे हो। ई महारानी वाइग्रा मिलल पूरा दूध पी गई। ओसे थोड़ा खुला विचार के हो गई बाड़ी। लेकिन इनका बता दी हा ई जो इनके पश्चिम सभ्यता हा कुछ दिन खातिर दूरे रखे। तो हार प्लान हमार चरित्र गिरा दिलस। हम बियर बार करानी छलकावनी महुआ के पानी। अपने नुकसान के कीमत तो अदा कर लेवे दा। जवानी हम बियर हमार चरित्रहीन बहन हमार मर्द के पतित कर देलस। अब हम का करी दादा रे दादा। अरे छिछरन के जात सवेरे सवेरे भगवान के भोग लगैला के जगह अपना भोग में लग गई सन। सांचे का हतानी तो हंसी प्यार भइल बा। ऐसे कहीं दिल बेकरार भइल बा। सांचे का हतानी तो हंसी प्यार भइल बा। हर मामला बहुत गंभीर बा। अरे का भाई बतावा तो सही। एक कदम भी आगे बढ़ाऊ ले तो काट के फेंक दे। धीरे बोला। अक्षरा के नाम अगर अपने जबान पे लाई बे तो मुंह में तेजाब डाल दे। चांदनी चांद के होके रही तो सितारन के का होई। मोहब्बत अगर तोहरा से होई तो हजारन के का होई। कद्दू चाकू पर गिरे या चाकू कद्दू पर, मतलब ता कद्दू के कटला से होके के चाहिए। दूरबीन लगा के झकेला पड़ोसी कुंवार हो। दूरबीन लगा के यहाँ के कहल जाला कि बिल्ली भागे और छीका टूटे। अरे जे गिरेला उहे उठेला। पैसा में बहुत ताकत होखेला स्वीटी। और जब मछली फंसावे के पड़ी तो दाना तो डले ही के पड़ी नु। सही कहानी ना। जे ना हो सकेला ओमे दिमाग लगावे से अच्छा हो कि बाबूजी और लक्ष्मी जी के दिमाग टटोला। उनके दिमाग में क्या चल रहा बा। अपना सेवक बन के अपना भगत बन के जिंदगी सवारे लू। अपना सेवक बन के जिंदगी सवारे लू। तोरा और बाबूजी के बीच हमू दीवार बन के खड़ा भइल बानी नु कि दीवार से टकराइबे तो चकनाचूर हो जाइबे। जान से भी ज्यादा सूरज तू हमरा ये कैद खाना से छुड़ा के ले चला। सूरज हम तारा के जरूर लेके चलो। प्यार करी ले हम चाहे ले ला कौनो वादा चाहे
कसम। लेट होता बाहर ही जाएगा बाबू। माई माई कहाँ बारिश? बुझे तानी दिलवा के तोहरा इमोशन बाकी पहले जरूरी बा फिल्म के प्रमोशन।